प्रयाग क्वीन। शहर वाले जब फाइव स्टार होटल में आते हैं। अब बस मुझे आराम चाहिए। यस। हाँ, कितना भी अच्छा होटल करो, लेकिन सुकून तो अपने घर में ही आता है, है कि नहीं? Yes, yes. तो चलो फिर आराम कर लेते हैं यार। गांव वाले जब फाइव स्टार होटल में आते हैं। हाँ, आज लागिस भाई मोला यार। हाँ, काय कमरा हे दादा। हाँ भाई, अतका तो मैं, गोलू, मोर मितान, ओकर चाचा के बेटा, ओकर टूरी, ओ गोरी गोरी टूरी घलो रहिस हे ना। हो यार। मस्त है यार, एक नंबर। जब शहर वालों को गर्मी लगती है। बेब्स, गर्मी लग रहा है यार, एसी ऑन करके आ जा। ओके। जब गांव वालों को गर्मी लगती है। ए बहिनी, पंखा वंखा चालू कर यार, एक कन ढलंगतो में हा। अतका कन बटन हे, समझ घलो नहीं आए। दिशा, पो, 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 पो। पो, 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 पो। शहर वाले सोने के टाइम। बेब्स, मुझे अकेले नींद नहीं आती यार, तू भी आ जा, साथ में सोएंगे, मजा आएगा। ओके। गांव वाले सोने के टाइम। ले बहिनी, मैं सुतत हूँ यार। घुस ना बहिनी, अतना महूँ सोना हे ना मेरा। हम काबर सुतबो यार, काबर पलंग हम फसकरा सुतबो, जाओ तो पलंग फसकरा हमें सुतबे एकदम, हम मस्त फसकरा सुतबो। का हो जी? दू ठन तो पलंग हे, हम अकेला सुतबो, हमला अकेला सुतबे त नींद आथे। क्या लस लस करता है। मस्त लागत है। गांव वाले जब महंगे बेड पर सोते हैं। दिशा, ए आ, ए बहिनी, ए आ दिशा। काय रे तुम्हें? देख तो बहिनी, कतका लस लस करत हे, मोर तो नींदे नहीं पड़त हे खुशी के मारे। आई, रुक तो, आत हूँ। देख ना यार। अरे, बड़ उचकत यार। मस्त हे ना? हाँ। जब शहर वाले सो के उठते हैं। Good morning babes. सुबह हो गई, गुड मॉर्निंग। बेड काफी कंफर्टेबल था ना? यस। चलो जल्दी से फ्रेश हो जाते हैं, फिर निकलना भी है। चलो। जब गांव वाले सो के उठते हैं। जब शहर वाले खाने के लिए ऑर्डर देते हैं। चलो यार, बहुत हैवी हो जाएगा ना। हाँ, कुछ हल्का सा ऑर्डर करते हैं। एक काम करते हैं, ये पनीर चिल्ली ऑर्डर कर देते हैं, ठीक है ना? ठीक है। ओके, तो हम कॉल करते हैं। डन करते हैं। Okay, okay. जब गांव वाले खाने के लिए ऑर्डर करते हैं। चल बे, कुछ मंगाथन खाए के। काला मंगाओ भाई? देखना रे, कुछ तो ही याद बोहाय रे, याद रोटी। अबे, तोला पढ़े नहीं आवे, मैं हम बतात हूँ। ले बता। ले ना, ते नहीं आते। रुक, मैं देखत हूँ नीचे। अबे, इधर मैं कहाँ करी? इधर बड़े जन थाली दिखती है, बड़े जन कहीं कुछ दिखत अबे, है। यहाँ दे, यहाँ दे। में अब्बड़ कन कहीं कुछ दिखत, यहाँ भात हे, पूड़ी हे, अउ यहाँ चार आनी बानी के साग घलो दिखत हे। इही मंगाथन, चल। हाँ, हाँ, चल, चल, सही। रुक, के रुपया के देख तो पहली। चल ना, कतको कर हम। कौन पैसा वाला आदमी, चल, मंगा। 50 रुपया तो। हाँ, मैं कहता हूँ, पैसा के बारे में सोचथस। अरे, तो कैसे मंगाबो रे खाना ला? ये दे फोन हे, त हुआ, ये दे, इसने वाला फोन साथी बना, साथी हम रहा है, रुक लगा तुम्हें फोन। टप, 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 टप। कुछ नहीं भाई, वो उठावे कि नहीं उठावे कि चेक करत रहो। ले ठीक रखत हो, हाँ, हाँ। अब सही मंगा ले खुदे, काबर मला परेशान करो, है नी? हेलो, हाँ, वो बड़े जन थारी वाला है ना, जे बड़ा कन कहीं कुछ हे, भात साग, वही वाला लाना है। हाँ, हाँ, 113 में, हाँ। शहर वाले बिल पे करते हुए। नहीं, लगता है खाना आ गया। हाँ, हाँ, देखो। मैम, खाना। Thank you भैया। Welcome. तो ये आपका कैश, ये आपका tips. Okay, thank you. So sweet ना? हाँ, चलो खाते हैं। गांव वाले बिल पे करते हुए। भात आ गया, पानी आ गया, कैसे ला? हाँ, गिलास भाई? हाँ। के रुपया होइस भाई? 5। अच्छा, 5 का यार, तेहा 6 रखना है, ले मोर तरफ से ले 1 रुपया। नहीं, नहीं मैम, 500। का चीज? 5, 500 रुपये। नहीं, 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 500 मैम, 500 रुपीज लगेंगे खाने के। इसको आप रखिए, 500 रुपीज दीजिए, इससे नहीं होगा। दे दे भाई, का पैसा वाले आ रहे हैं यार, दे दे, दे दे। दे दे। अपन ला दे नहीं यार, हमन ला कहा था। दे दे भाई, मैं तो देहा यार, होती चिल्ला के यार। चिराज ही वो। दे दे भाई, दे दे। और वो। 500 रुपया के भाई, पूरा खाए लगे के लिए। कैसे? शहर वाले चेकआउट करते हुए। काफी अच्छी सर्विस था। गांव वाले चेकआउट करते हुए। पूरा दिन हो जाए, मने नहीं लगा। एक नंबर I हुई हो, बिस्तर अपनी जिंदगी में लस लस। ये रहिसे होटल श्री श्याम इंटरनेशनल बिलासपुर, अउ सच में होटल के सर्विस बहुत ही अच्छा लगिस हे, अउ हमर वीडियो में भी बहुत मेहनत लगिस हे। तो वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक शेयर कमेंट करे बर झन भुलाहू। अउ मोर बर तो कुछ बचा रहे थे। अरे, ले, ले। क्या बोला? हाँ, तो संगवारी हो, मतलब होटल बहुत अच्छा लगिस हे, हमन रात भर रुके रहे, बहुत कंफर्टेबल और बहुत अच्छा सर्विस रहिस हे मतलब। तो अगर आप मन भी बिलासपुर आहू ना, तो जरूर होटल में आहू, होटल दिखा दो आप पर। तो ये होटल में जरूर आहू। और कैसे लगिस आप मन भी कमेंट करके बताहू वीडियो हा, ठीक है ना? और फुल शेयर करू अपन संगवारी मन कना दबा के। चैनल ला हमन ला 10:45 के निकलना संगवारी हो। एकर चैनल में भी आही, प्रयाग क्वीन में और दिशा के सीजी व्लॉग में भी आही। चैनल, दोनों के चैनल में लाइक करना है और सपोर्ट करना है, ठीक है ना? तो बाय। और का बोलते हैं, हमन ए स्क्रिप्ट ला तुरंत बनाए हूँ मैं, तुरंत बनाए हूँ, तुरंत बनात बनात बनाए हवन। और तुरंत शूटिंग भी हो गई। और 15 मिनट में, 10:45। हाँ, बहुत कम टाइम लगिस, लेकिन मेहनत बहुत ज्यादा है। और आप मन ला कैसे लगिस वीडियो कमेंट करू। तो ठीक है, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।